जय जोहार संगवारी हो, मैं ह संतोषी, स्वागत करत हव आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, छत में मैं आए हव अउ छत में जेन हे थोड़ा से काम भी रहिस हवय, एकर वजह से। अउ तो संगवारी हो, अभी बजे हवय शाम के 5:30 अउ मौसम ला देख सकत हो आप मन ह, अब थोड़ा थोड़ा जेन हे दिन ह छोटे होल धलिस हे, तो शाम जेन हवय जल्दी होल धर लेथे। तो ए साइड में जेन हे बाजार भी लगे हवय सड़क किनारे में, तो आवाज़ आप मन ला आवत होही, मोटर गाड़ी भी चलत हे। तो आप मन ला मैं यही बताना चाहत रहे हव कि अभी जेन हवय नवरात्रि चलत हे अउ नवरात्रि में जेन हे दुर्गा मैया हर गांव में विराजमान हे, हर शहर में विराजमान हे अउ पूरा भक्ति के साथ जेन हे हमन ह पूजा पाठ आराधना जेन हे 9 दिन तक करत हन। दोनों पक्ष में जेन हे हमन ह पूजा पाठ ल जेन हे करथन। तो एक बात अउ हे संगवारी हो, वो बात आप मन ल मैं बतात हव कि देवी के रूप जोन हे नारी भी हे, है ना? देवी के रूप नारी भी हे अउ नारी जेन हे हर घर में हवय। तो हमेशा जेन हे नारी के सम्मान करो, आदर करो, बहू के, बेटी के, अउ एमा जेन हे समानता ही रखना चाहिए। कभी भी ऐसे नहीं कि बेटी ला मैं मानत हव तो बहू ला नहीं मानव मैं, ऐसे ओखर ये वाले भावना ही नहीं रखना चाहिए संगवारी हो। सब बराबर होथे। तो जहाँ पे नारी के सम्मान होथे, वहाँ देवी देवता भी विराजमान होथे। तो हमेशा नारी के सम्मान हमन ला करना चाहिए, पति मन ला भी हमेशा नारी के सम्मान करना चाहिए, अपन पत्नी के सम्मान करना चाहिए। अउ पत्नी भी कैसे होना चाहिए, ऐसे नारी के सम्मान नहीं करना चाहिए जेन ह पति ला गुलाम बनावे, है ना। ऐसे नारी के भी सम्मान नहीं होवय, काबर कि नारी जेन हे घर ला स्वर्ग भी बनाथे, नर्क भी बनाथे। तो हमेशा घर ला स्वर्ग बनाए के कोशिश करना चाहिए नारी मन ला, काबर कि स्वर्ग ला तो हमन ह देखे नहीं हन, मरे के बाद देखबो, पता नहीं हमला स्वर्ग नसीब होहय कि नहीं होहय, लेकिन हमन जियत हवन तो अपन घर ला हमन ह स्वर्ग जेन हे बना सकथन। अउ वो बना सकथन अपन सेवा भाव से, अपन परिवार के सेवा करबोन, अपन परिवार के जरूरत के पूरा करबोन। कई झन मन हे ऐसे महिला जेन ह अपन अउ अपन लइका के सिवा अउ दूसर ला जेन हवय सेवा ओखर मन के करना नहीं चाहय, तो ये गलत बात हरे। अगर सास ससुर ह नहीं रही तो पति कहाँ से मिलतिस, संतान कहाँ से मिलतिस, आप मन यही सोचव। तो हमेशा जेन हे पति के सेवा करना चाही, साथ ही साथ हे सास ससुर के, माता पिता के अउ गुरु के। इतना के आदर सम्मान अगर हमन करथन तो वहाँ से हमला ज्ञान के प्राप्ति होथे, अउ ज्ञान के जब हम प्राप्ति करथन तो हमर घर जेन हे स्वर्ग बनथे, अउ हमेशा हमला सेवा भावी रहना चाहिए। तो ऐसे पत्नी भी नहीं रहना चाहिए। कई पत्नी मन के उदाहरण मैं दे सकथौं, इतिहास में भी ऐसे हवय जेन ला मैं बता सकथौं, जेन मन ह अपन घर ला, अच्छा खासा घर ला जेन हे नरक बना दिस हे। तो हमन ला जेन हे स्वर्ग बनाना हे, ना कि नरक बनाना नहीं हे संगवारी हो, काबर कि जीवन अनमोल हे। ये जीवन में हमन ह हमेशा दूसर ला खुशी दे के कोशिश करना चाहिए, कभी भी दुख दे के कोशिश नहीं करना चाहिए। परिवार में 5 मिनट बर अगर कलह होथे ना, तो कई दिन तक चले जाथे वो ह। तो हमेशा जेन हे हमन ला 5 मिनट के कलह नहीं करके जीवन भर के खुशी हमन ला अपनाना चाहिए। तो कई झन महिला ऐसे रहिथे जेन ह घर में तो रहिथे, लेकिन काम जेन हे पुरुष मेर करवाथे। ये महिला नहीं होना चाहिए। ये महिला जेन हवय घर ला अउ पति ला असफलता की ओर लेके चलथे। हमेशा सफलता अगर पति ला देना हवय, पति के लिए चाहथे, वो महिला मन हमेशा सेवा भावी होना चाहिए। अउ कई झन मन ला देखे हव, आजकल मैं यूट्यूब में भी देखे हव कि पत्नी जेन हवय वीडियो बनाथे अउ पति जेन हे आटा सानत हे अउ दिखावत हे कि मोर पति देव ल देखव कि मोर मदद करत हे। ये मदद नहीं होय। मदद कोन से होथे? अगर पत्नी लाचार हे, पत्नी कहीं अचानक से मायके चली गई हवय अउ घर में कोई नहीं हे, तब वो काम करत हे ना, तब ये फबथे। अउ उम्र के ऐसे पड़ाव होथे संगवारी हो, जब पत्नी अचल भी हो जाथे, त ओकर सेवा करथे। ये होथे पति के सेवा भाव, नहीं कि पत्नी अच्छा खासा हे अउ पति जेन हे घर के काम करत हे, झाड़ू पोछा करत हे, ये नहीं होना चाहिए। पत्नी के काम पति करत हे अउ पति के काम ल जेन हे पत्नी करत हे, ये गलत बात हे ना। तो मोला देख के शर्म भी आथे। ऐसे वीडियो भी मत बनाए करव। कई झन मन ह पता नहीं कैसे करथे, मोला तो देख के ही दुख होथे कि आज के दुनिया में महिला मन ह ये प्रकार से करे। तो ये नारी सम्मान दे के अधिकार हेवय, ना कि अपन खुद सम्मान करवावय, है ना। पत्नी हमेशा जेन हवय पति के अर्धांगिनी बनथे, जैसे भगवान शंकर के अर्धांगिनी बनिस हवय माता पार्वती ह। हमेशा सुख में दुख में पति के साथ निभात हवन, तो वही प्रकार से कदम से कदम मिला के पति के साथ चलो, हर सुख दुख में साथ चलो, ना कि पति से सेवा करवा। पति के सेवा करना पत्नी के धर्म हरे, पति के धर्म नो हे। तो बस संगवारी हो, आप मन से यही कहना चाहत रहे हों। देखिए, तो हमेशा जेन हे पत्नी सम्मान करव पति के, अउ पति भी आपके सम्मान करही, अउ घर जेन हे आपके भी स्वर्ग बन जही। तो चलो बस वीडियो आज के लिए इतना ही, मिलबो अच्छा से एक नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।